आजेर कार्यक्रमेर हमारे दीपा सोना राठोड, दीपा सोना राठोड, हा, स्वर्गवासी आहे। दिनांक 18, दिनांक 18/3/2024 सोमवार। उंदूर सुपुत्र नामदेव दीपा चव्हाण राठोड, नामदेव दीपा राठोड, वसेज बाजीराव दीपा राठोड। वसो उंदून एक भगवान, जो आले देवाजीच्या मना, तेथे कुणाचे चालेना, काई चालेनी। आया वैसा जाएगा राजा रंक फकीर, कितने सिंहासन चढ़ बैठे, कितने पैर जंजीर। तो राजा महाराजा, गरीब श्रीमंत, नानक्या मोटो, सारीने एक दन जाणू छ। मरावे परी कीर्त रूपी उरावे। मनक्याने एक दन जाणो छ, ओर लार लार आपण जावाळ छा। पण खरोखर उनुर कीर्त अस। जसो एक भगवान गोकुळेर माई कृष्ण भगवान खेळ कीधो, वो प्रकारेरो हमारे दीपा सोना राठोड, हमार कंती तो बाल बच्चाती तो वयस्कार ताणी सारको रेन चलेगो। करन ताणी उंदूर नामेती आज उंदून भावपूर्वक श्रद्धांजलि। बाहेर गामेती आए हुए हमारे पाहुणे मंडळ, भजनी मंडळ, वसे नगर निवासीर सुद्धा सारीन एक मने भावेती उंदून श्रद्धांजलि कराचा। तो आजेर जे कार्यक्रम छ की उंदुरे काईतरी आत्मान सुख शांती मळी जाय। ई एक कार्यक्रम आसो वेवाळो छ, ऊब धिंगाणेरो कार्यक्रम नव्हे। ई आजेरो जो कार्यक्रम छ, अन कार्यक्रमेर रूपरेषा मनक्यान कळेन चाय। तो काई काई जाग हमार जो पंच कमेटीर लोक छ, वो सुद्धा आत उपस्थित वे मेले छ की समाजेर माई एकच केणी छ भा, आगड़ बगड़ने कार्यक्रम वेता शांत चितेती और वो काईतरी उंदुरे आत्मान प्रगती व आसे रूपेती कार्यक्रम वेई चाय। तो वसे तराती हमारे कविजन प्रकाश महाराज होलगिरेकर, वसेज हमारे गणेश महाराज वाघजाळीकर, वसेज हमारे सुभाष महाराज ब्राह्मणवाडेकर, आचे तराती कार्यक्रम वेवाळ छ। आतरा बोलतो हुओ संत ईश्वर सिंह बाबाजी समाजेर प्रगती करेवाळ, बूड स्थापना वतायवाळ सेवालाल बापूजी रामराव महाराज, वसेज गुरुवर्य प्रेमदास महाराज, या आपणे समाजेन रस्ता वतान चलागे। चलेगे, चले जायेर बादेर माई ई रस्ता छोडतानी आपण बाजून चालरे छा। आपणे पेक्षा तो काई वयस्कार वेन चलेगे। अन उंदुर आवतरी आपणेन काई माहिती छ? जो मनेर माई आवच को वसो बोलेर कोनी। आसे तराती शिस्त बाळगन ताणी बोलेन चाय। अतरा बोलतानी म मारे कार्यक्रमेन लगे शुरुआत करू। सद्गुरुनाथ महाराज की, गुरु ईश्वर सिंह भगवान की, महान तपेश्वरी रामराव महाराज की, गुरुवर्य प्रेमदास महाराज की, देवतुल्य वसंतराव नाईक की। पेली तो विनंती बाप तुला सेवा। तारे समाजेरी लाओ जरा काळे आए। पेली तो विनंती बाप। एल भगतीरी लाओ तारे आए। दुसरी तो राम रामे भाव सोना। याद बेटे तेरी लाओ जरा तारे आए। आहो, समाजेर मार्गदर्शन वतावाळ महान योगी वेताणी चलेगे। कमीत कमी उंदुरो रस्ता वतागे जो रस्तान जायेर छ। कारण के अन खरोखर केर विषय छ, हजारों लाखों करोड़ों जर दिने तो ई रस्ता चलेगो, पुन्हा आहे काई होटो आवाळो? दूध जलता है पानी जलने के बाद, याद आती है दूर जाने के बाद। प्यारे सज्जनो हो, जते ताणी रवो ताणी ओर किम्मत कोनी हुई। ओर किम्मत कोनी किदे आपण। आज चलेगो, कवडी ओर किम्मत वेरी छ। करण के मेले छ मरावे परी कीर्त रूपी उरावे, कीर्त रूपी। उरावे। उंदुर कीर्तिरो वर्णन, उंदुरो नामेरो वर्णन आज ये दन छ। करण केर छ, काई केर छ? ए हाक मारू सुणे वाळा पेलो तो न मान, भूले कोनी माया। हाक मारू सुणे वाळा पेलो तो न मान। ए हाक मारू गौरी गणेश तारो नाम। बोलो, बोलो, बोलो गणेश जीरो नाम। आओ, पेलो न मानव गजानन देव। ए 64 कलारो मालक देना। ए वेळो वेळी ले रे, ले रे दातारो नाम। हाक मारू सुणे वाळा पेलो तो न मान। आहो, करण के मेलेच महाराज। पहिला नमो गणेशा, दूजा नमो शारदा, तीसरा नमो माता पिता, चौथा गुरु का उपदेश। कोनी काई वेगो भजन? आवडा, ज्याने विठ्ठल मात्रा घ्यावे त्याने पथ्य सांभाळावे। प्यारे सज्जनो हो, जसो जसो गुरु माऊली मार्गदर्शन दे मेले छ, ओ रीतीती वागो। ए जासे तेरवीरे कार्यक्रम प्रेमदास बाबाजी आये तो मार घर। अन रातेर 3 वाजता गळेर माई माळ घालन गो। अलट बलट बोलेन म कमी कोनी वेतो भेन काई। सेनेच मालम छ, मार तांडेवाळेन बी मालम छ। वदाड के दिने मुखे माईती जर अपगळ शब्द निकळतो बी है, तो वो भजन छेनी बेटा के लागो। भजन छेनी। पछ भजनेरो तो भोजन वे जाई चाहे। ओ रीतेती करण केर छ, दुसरो न मन मारो यादी मायान। ए दैत्यालो पुरो याडी कीदी खंडन। ए मोठे मोठे वीरेरो कीदी अपमान। बोलो, बोलो, बोलो गणेश जीरो नाम। आ, तिसरो न मान मारे याडी बापेन। जन्म दिने जगवताय देन। वेळो वेळी लेणू लागत वरो नाम। हाक मारू सुंडे वाळा पेलो तो नाम। आहो, खरे दैवत याडी बाप छ। करण उंदुर वार वार आज कार्यक्रम वेगोन भुलगे करण ताणी कोनी। जताणी आपण चांदा सूरज रिये, ओते ताणी आपण जिंदे रिया, ओते ताणी याडी बाप आपणो जसो हनुमान राम लक्ष्मण छातीर माई वसायो तो, वसो याडी बापेन छातीर माई वसाओ, कोई वातेर कम पडेवाळ छे, पडेवाळ। तीसरो न मान मारो याडी बापेन। जन्म दिने जगवताय देन। ए वेळो वेळी लेणू लागत वरो नाम। ए हाक मारू सुंडे वाळा पेलो तो नाम। चवतो न मान मारो गुरु मावली नाम। ए आत्मारो ज्ञान बताए वाळे नाम। ए भोळो तातू केरो बोलो रे राम राम। हाक मारू सुंडे वाळा पेलो तो नाम। दाता राम, आपो आप मरते हैं करके खोटे काम। प्यारे सज्जनो हो, तारन जर ले जावाळी ये जहाज जो डुबरी छ, आणि तारन ले जावाळ नामे शिवाय गती। म ज्यादा वेळ लेवाळो कोनी। हमार नौजवान तरुणेन आस अपेक्षा छ की महाराज आमेले छ भा, हमार महाराज कत्तानी बोलिये काई कोनी, म ज्यादा वेळ कोनी लेवाळो। एक तीन भजन, दी भजन बोलेवाळो छु। आणि हमार मासा विषय जसे को चैत्र बोलन बतावाळो छु। ज्यादा टेम कोनी लू। एके मुखेती भज रे हरि नाम हो रे। अन एके मुखेती भज रे हरि नाम। ए नाम लीधो वाला कोळी जंगलेमा बेटो। अन आंग पाछ दीठो कोनी, रोजच मनक्या काटो। तरी मनेन छेनी रे समाधान। ए हा, एके मुखेती भज रे हरि नाम। आहो, आवडी नामेर माई शक्ती छ महाराज। वाला कोळी एवढा लुटारू वेगो कोनी काई? न विय जको पाप करनाको। नाम संकीर्तन साधन पै सोपे। जळतील पापे जन्मात। कोनी काई, आवडी नामेर माई ताकद छ। करण केर छ। ए नाम लीधी मीरा पचा लीधी घुटी। ए हाक मारी धणी पिसोर देव घटी। भगतुरो कर र देव काम। एक मुखेती भज रे। ए भगत प्रहलादे पाई पात पाड़ो। ए आयो नरसिंह ओर खांबेन फोड़ो। खांबे माई वतायो भगवान। आहा, एक मुखेती भज रे। आहो, आवडी ओ नामेर माई ताकद छ। कत छ तारो भगवान? खांबेर माई छ। खांबेर माई छ। लात मारते बरोबर ओ माईती भगवान प्रगट वेगो, प्रगट। करण के दीपकाच्या अंगी नाही दुजा भाव, चोर आणि शाहू सारखे. अरे भगवानेन कशीरो असावे व्यातीचे वेरग बाळ्याचे काम नव्हे. कोनी काई? भगवानेन भक्त प्यारो छ, करण कूचू। सजन कसाईरो मास वेचायो। ओ भगत चोखो बांधोर खिचायो। देवे कन छेनी रे दूजो भाव। आहो, असे तराती प्यारे सज्जनो हो, वो लोक आवडा आवडा काम करन चले गे आणि आपण काई कररेचा? एर विचार करो, क्षणोक्षणी करावा विचार, तरावया पार भवसिंधू. करंताणी म एक भजन बोलू छू, मार कार्यक्रम समाप्त। ए जागो, जागो रे भिया, निंदेन जागो। ए काळ माते बफर कामेन लागो। नी तो एक दन वड जाय रागो निरा। जागो, जागो रे भिया। धीरे। ए काळ माते बफर कामे। नी तो एक दन वड जाय रागो निरा। आहो, जागो, जागो रे भिया, निंदेन जागो। काळ माते फर कामेन लागो। लागो। नी तो एक दन वड जाय रागो। ये हमारो मासा वडगो। फेर जन्म दकाय काई? दकाय ना। आज मूर्त दिकारी छ। और कीर्त दकारी छ। पण सुरत रूपेती कना दकाय, बोलेन कना लाभिये? ये मंडपेर माई छ काई? आज चलेगो। कोनी काई? पछ आपण भी जायेज वाळ छा। पछ काईतरी कार्य आछे करन जावा। लार कमीत कमी 13-14 दाड़े ताणी तरी नाम रेई चाय, नाम। रेई चाय। करन कूचू जागो, जागो रे भिया नींदेना जागो। हा, ए काळा। वा भाई। ए, जागो, जागो रे भिया। हा, हा, काळा। नी तो एक दन वड जायेला। तन मन धन करो अरपण। निर्मळ भाव सिद्ध भावना लेना। बोल, बोल। जन मन रथ चले ताबे मनी रे। जागो, जागो रे भिया नींदेना जागो। हाय। ए माते बाबा रे। आहो, असे तराती वेळ सोयेर छेनी, जागेर छ। जागेर म्हणजे काई, कती जायेर छेनी। भगवानेर नाम चिंतन करो। चिंता से चतुराई घटे, दुख से घटे शरीर। चिंता से चतुराई घटे हो, दुख से घटे शरीर। पाप से तो लक्ष्मी घटे, कहे दास कबीर। पछ अंगार छन अंगारे पग मेल्या कतो बळिये काई, बळे शिवाय रिये काई सकाराम रेवाळ। ए भजने विषय काईतरी निंदेन जागी चाय, समाज कामेन लागी चाय। असे तराती हमारे बंधु वगरवाडीकर बाजीराव, बाजीराव पारू राठोड चव्हाण, इनूर सामुती 51 रुपयार बहुमान। वसेज हमारे सुभाष राठोड, सुभाष बाबा राठोड राहणार वगरवाडीकर, इनूर सामुती सुद्धा 51 रुपयारो बहुमान आय छ, धन्य छ। हा, कार्तिक चव्हाण इनूर सामुती सुद्धा हमारे भजनी मंडळेन 21 रुपयारो बहुमान आय छ। ए जागो।